जोहार सभी को। आज हम लोग जो कुँड़ुख़ साहित्यकार हैं महली लिविंस तिर्की, उनके बारे में जानेंगे, उनके जीवनी के बारे में। महली लिविंस तिर्कीस गही पद्दा, ठीक है, गुमला जिला नू चितरपुर तली, ठीक है। अइय्यम 1933 ईस्वी चान नू कुन्दरना मंजा। उनका जन्म कहाँ हुआ था? गुमला के चितरपुर में। और कब हुआ था? तो 1933 में। ईस गही टूड़ना बचना टोंगो, टोंगो लूरकुरिया ती ओरे मनी। टोंगो जो विद्यालय, वहाँ से पढ़ाई लिखाई शुरू होता है। संजोन लूरकुरिया राँची ती मैट्रिक गही बिड़दन कटियस। और संजोन जो राँची में है, संजोन स्कूल जो राँची में है, वहाँ से वो मैट्रिक का पास करते हैं। संत जेवियर कोहाँ लूरकुरिया राँची ती बीए नंजस। और जो संत जेवियर कॉलेज राँची है, वहाँ से बीए करते हैं। अरा 1963 ईस्वी चान नू ख़ेख़ेल लूरकुरिया ती एमए गही बिड़दन कटियस। तो 1963 में वो क्या करते हैं? एमए करते हैं, ठीक है। अंतले इंडियन सोशल इंस्टीट्यूट नई दिल्ली नू नलख नना हेलरस। फिर वो कहाँ कार्य करने लगते हैं? तो इंडियन सोशल इंस्टीट्यूट नई दिल्ली में। 1968 ईस्वी चान नू डिफेंस सेवा नू केरस। फिर वो 68 में डिफेंस में चले जाते हैं और 76 नू विदेश मंत्रालय गही नलख हूँ एरा गे मौका ख़क्खरा। 76 में वो विदेश मंत्रालय में रहते हैं, मतलब उनको उस क्षेत्र में सेवा करने को उन्हें मौका मिलता है। इवंदा नलख, इवंदा नलख, इवंदा नलख कड़ियानुम केरस मुन्दा तंगआ अयंग कत्था गही महबन हूँ मल मोधरस। तो ये सब कार्य करते जा रहे थे और अपना जो मातृभाषा है, कुँड़ुख़ भाषा को वो नहीं भूले। ठीक है। दरा कुँड़ुख़ कत्थन मेच्छा परदअना गही घोख ती कुँड़ुख़ अखड़ा, कुँड़ुख़ अखड़ा नामे ओन्टा ख़ोंड़हा कमचस। अच्छा, क्या करते हैं वो, कुँड़ुख़ जो भाषा है उसके विकास के लिए क्या करते हैं, कुँड़ुख़ अखड़ा नाम का एक ख़ोंड़हा मतलब बनाते हैं समाज। दरा सिनगी दई नामे और सिनगी दई नाम का कुँड़ुख़ अतख़ा चिपताचस। अच्छा, सिनगी दई इन्हीं का है जो मतलब, I think Delhi से निकलता है, मुझे एग्जैक्टली याद नहीं है। तो सिनगी दई भी इन्हीं का लिखा हुआ है, ये पत्रिका है, ठीक है। 2005 ईस्वी चान नू ईस गही टूड़का सरहुल नामे ती पुथी चिपरा ता। सरहुल नाम से पुथी इनका छपता है 2005 में। 2008 ईस्वी चान नू ईस गही दिम टूड़का करम कुँड़ुख़ पुथी बेंडरा। और 2009 में करम, ठीक है, एक मिनट, 5 में सरहुल, ठीक है, और 8 में कुँड़ुख़, ये करम, करम कुँड़ुख़ पुथी बेंडरा। 2009 ईस्वी चान नू शीला गाई नामे कुँड़ुख़ अतख़ा डंडी पुथी उरखा। अच्छा, फिर 9 में ही मतलब सरहुल का बुक कब निकला? एक मिनट। सरहुल का बुक कब निकला? 2005 में। करम 2008 में। शीला गाई 2009 में, ठीक है। कुँड़ुख़ कत्थडंडी, यानी कुँड़ुख़ कविता का किताब निकला, ठीक है। इनके बारे में थोड़ा क्वेश्चन देख लेते हैं। महली लिविंस तिर्की गही अदी पद्दा तो गुमला जिला ता चितरपुर। महली लिविंस तिर्कीस गही कुन्दरना तो 5 मार्च 1933, ठीक है। महली लिविंस तिर्कीस संत जेवियर कोहाँ लूरकुरिया राँची ती बीए नंजस, ठीक है। और राँची ख़ेख़ेल लूरकुरिया, राँची विश्वविद्यालय से एका ईस्वी चान नू एमए नंजस, तो 1963 ईस्वी चान नू, ठीक है। 1963 में वो एमए करते हैं। लिविंस तिर्कीस 1965 ईस्वी चान नू मुंबई ख़ेख़ेल लूरकुरिया ती राजनीति शास्त्र नू एमए गही बिड़दन कटियस। अच्छा, फिर 1965 में मुंबई जो विश्वविद्यालय है, वहाँ से राजनीति शास्त्र, पॉलिटिकल, ठीक है, वहाँ से एमए करते हैं, ठीक है। महली लिविंस तिर्कीस इंडियन सोशल इंस्टीट्यूट नई दिल्ली नू नलख नना, सब बताए थे अभी कि वहाँ वो कार्य करते थे यहाँ पे। महली लिविंस तिर्कीस 1968 ईस्वी चान नू डिफेंस सेवा नू केरस, फिर 68 में वो डिफेंस में जाते हैं। 76 में विदेश मंत्रालय में उनका महत्वपूर्ण योगदान रहता है कार्य में। महली लिविंस तिर्कीस दिल्ली शहर नू रअर तंगआ अयंग कत्थन मेच्छा चोच्छआ गे कुँड़ुख़ अखड़ा गही नामे ती ओन्टा ख़ोंड़हा कमअर सिनगी दई कुँड़ुख़ ख़द्द चिपतअर ओथरआ ओरे नंजस। मतलब बोलते हैं कि जब वो दिल्ली में थे तो कुँड़ुख़ भाषा के विकास के लिए वो कुँड़ुख़ अखड़ा, ख़ोंड़हा मतलब जो समाज है उसको बनाते हैं और सिनगी दई पत्र पत्रिका मतलब वहाँ से, अच्छा, मैंने सही बोला था कि दिल्ली से ही वो निकलता था, ठीक है। तो सिनगी दई कुँड़ुख़ ख़द्द चिपतअर ओथरआ ओरे नंजस, फिर वहाँ से वो दिल्ली से जो सिनगी दई है वहाँ से छपकर निकलने लगा। महली लिविंस तिर्कीस गही टूड़का पुथी, तो सरहुल करम डंडी, ठीक है। तो आज का वीडियो अच्छा लगा होगा आप लोग को, अच्छा लगे तो लाइक कर दीजिएगा। धन्यवाद। और कुछ प्रॉब्लम हो तो आप लोग कमेंट करके बता सकते हैं। अगर कुछ भी प्रॉब्लम हो, किसी भी चीज़ से रिलेटेड हो, कुछ नहीं समझ में आ रहा है किसी चीज़ का मीनिंग, तो आप लोग पूछ सकते हैं। ठीक है, thank you.